माता दुर्गा की जय, शीतला मैया की जय, गौरी पुत्र गणेश की जय, माता पार्वती की जय। तो प्रेम से बोली गुरु बहिना गुरु भाई सब, शिव शंकर भोलेनाथ की जय, सातों बहिनवार की जय, शीतला मैया की जय, माता अम्बे की जय। तो ये गुरु बहिना गुरु भाई सब, आप लोगन के हम बहुत सुंदर कथा सुनावे जातनी। एगो भौजाई अपने ननद के साथे कैसन ओ कइले बाड़ी आ कैसन समय आ गइल बाटे केहू नइखे जानत। ए कथा के आप लोग पूरा अंत तक सुनम और अंत तक सुनला के बाद से पूरा रहस्य आप लोग जरूर बताई। काहे कि जो कहल जाला पूरा अंत तक कथा सुनला के बाद से जो रहस्य होला, कथा के जो भी गुण होला पता चलेला। अगर हमार कथा आप लोगन के पसंद आवे तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम और ज्यादा से ज्यादा शेयर भी। ते गुरु बहिना गुरु भाई सब, माता रानी के चैत के नवरात्र चलता और एक कथा के आप लोग पूरा अंत तक माता दुर्गा के नाम लेकर अंत तक जरूर सुनम और जो भी 10 मिनट के समय होखे जरूर ई कथा में आप लोग लगाइम। माता दुर्गा आप लोगन के सब काम में सफल करी हैं, आगे राहें बढ़ंती करी हैं, कबो पीछे ना गिरही हैं। तो माता रानी के जयकारा लगावत हुए एक बार प्रेम से बोल दी, साचे दरबार की जय, माता अम्बे की जय, काली मैया की जय। ते गुरु बहिना, एक गांव में एगो बूढ़ी महतारी रहत रहली। एक गांव में एगो बूढ़ी महतारी रहत रहली। उनके 2 गो लइके रहने, एगो बेटी और एगो बेटा। एगो बेटी एगो बेटा रहल लोग। अब भाई बहन बहुत बढ़िया से रहत रहल लोग अपने महतारी के साथे। अब महतारी के साथे रहत रहल लोग, उनका भाई के शादी लग गइल बाटे। वो बूढ़ी महतारी के जो बेटा बाने उनका शादी लग गइल बा। जब शादी लग गइल बा तो शादी कुछ समय बीतल, यानी कि साल 2 साल देख के चाहे 6 महीना देख के आदमी छोड़ देवेला कि चलो हे समय शादी कइल जाई। बड़ छेकाई क के बड़ छेकाई के बाद कुछ समय बाद शादी देख के छोड़ा गइल बाटे और 6 महीना के बाद शादी भइल बा। उ जो बूढ़ महतारी रहली माता दुर्गा जी के भक्त रहली। दोनों नवरातन के व्रत करे और 9 कन्या के खिलावे। दोनों नवरातन में 9 कन्या खियावे और कबो उनके घर में कोनो चीज के कमी ना रहे। लेकिन बहुत गरीब रहे लोग, लेकिन कोनो चीज के कमी ना होखे, उतने होखे जितना में खा पी के वो लोग खुश रहे लोग। लेकिन माता रानी कभी कोनो तरह से वो लोग के ऊपर संकट ना आवे दे। लेकिन समय देखी कहाँ बदलल बाटे या काहे बदलल बा। समय देखी का भइल बाटे कि उनकर जब बेटा के शादी भइल बा आ शादी भइला के बाद से जो पतोही आइल बाड़ी उ कबो पूजा पाठ ना करे, कबो पूजा पाठ ना करे और हमेशा अपने ननद और सास के देख के चिढ़ल करे। तो चिढ़ले से का भइल, लेकिन कभी न कभी सबके जाए के होला। ओही तरह बूढ़ी महतारी भी एक समय मर गईली। वो अपने पतोह के उतर लिया 2-3 साल के बाद वो चल बसल बाड़ी। और जब चल बसली मर गइल बाड़ी तभी अपने ननद के देख के हमेशा जले, लेकिन कबो कुछ कही ना पावे। काहे कि भाई बहन में बहुत प्यार रहे और भाई हमेशा अपने बहन के माने। लेकिन जो उनका बहन रहली उ हमेशा जो कहल जाला कि काम धंधा कर ले, काम उम क के कहीं भी पूजा पाठ होके, माता जी के कथा वार्ता होके, भजन उजन होके नवरातन में, तू हर नवरातन में चल जा। अब उनकर भौजाई जौन बाड़ी देखत रहली, देखत देखत उनके रही ना गइल। त अपने पति से एक दिन का कहतली कि सुनी ना, जो राउर बहिन बाड़ी बहुत खराब हो गइल बाड़ी, बहुत बिगड़ गइल बाड़ी। तो पूछने काहे का भइल बाटे। कहतली कि देखी न, सब काम क लेवेली या सब काम कइला के बाद से न जाने कहाँ चल जाली, हमसे बतैबो ना करेली और का जाने कहाँ चल जाली। तो कहतने कि ठीक बा, हम पता लगाइम। कहली ठीक बा, लेकिन उनके वो समय जो कहल चाहत रहली कही ना पौली। फिर दूसरा दिन भइल तो फिर कहतली, उनका भाई भुला गइल रहने उनसे पूछे के।
त कहतली फिर से सुनी ना, आज न जाने कहाँ गइल बाड़ी, देखी इतना देर हो गइल अइली ना, आ काम काज क के तुरंत चल जाली। देखी ना जानेली कि शाम के खाना बनावे बाटे कि ना, सिर्फ बहरे के काम करेली आ चल जाली। उनकर पति का कहतने कि ठीक बा, आज उ आवे द पूछिए ले। आइल बाड़ी उनकर बहिन, ओ बूढ़ी महतारी जौन रहली बूढ़ी, उनकर बेटी आइल बाड़ी। तो उनका बेटा का पूछतने कि बोल कहाँ ते गइल रहले हवे, सही सही एकदम बताइए। तू कहतली कि देख भैया, बगलिए जो गौवा बाटे ओही में हमार जौन सहेली रहली है सब, तो उनके घर में जगराता होत रहल है, नवरातन चलता, अब माता दुर्गा जी के जगराता होत रहल है, भजन कीर्तन होत रहल है, उहे सुने गइल रहनी है, गावे गइल रहनी है, देखा न प्रसादियो लेकर आइल बानी। तो पे उनका भौजाई कहतली कि ना, ई कहीं जाली और बतावेली कहीं और, ई गइल रहली इतना जल्दी चली अइली। अब देखी उ बात पलट देले बाड़ी कि इतना जल्दी चली ही है, जब जगराता में गइल रहली। उ तो भाई जब जगराता हो गल तो बेचारी चली अइली। अब उनका भाई रिसियाइल बाने, कहतने कि ठीक बा, अब एकर फल तो के बादे में मिली। अब उनका भौजाई समझ गईली कि लागता इनका भैया रिसियाइल बाने। अब गइल बाड़ी, कहतली कि सुनी एगो बात कही। तो कहतने कि का बोला। तो कहतली कि जाई बिहने जाके कहीं ना कहीं से इनके लिए लड़का खोज के ले आई। तो कहतने कि इतना जल्दी कहाँ शादी मिल जाई। तो कहतली कि कैसनो लड़का मिली, जो आना लंगर कैसनो लड़का रही, जरूर आपके कहीं ना कहीं ऐसनो मिल जाए, तो आप वही से शादी कर दी, एक अपने घरे चल जाइए तो सुधर जाइए। अब उ सोचतने कि का करी, इ त ऐसन कहती या मन में अब सोचतने। तो कहतने ठीक बा, बिहने जाइम देखे। अब बिहने का भइल बाटे कि अब निकलल उ बाने घर से, और खोजत हुए जातने। तक जब कुछ दूर गइल बाने तो रोडवे पे देखतने कि एगो बूढ़ महतारी घर लिपत रहल माटी के, और लिप के सोचलस कि जाई आज कुछ मांग के लाइम तो अपने लंगर बेटा के और आन्हर बेटा के खियाइम, क्या कि एक आंख से उ अंधा भी रहने और लंगड़ो रहने। अब का भइल बाटे कि उ देखने तो कहत का बाने कि ए बूढ़ी सुन ने हमार बात। तो कहत का बाड़ी, ए बाबू बताई कौन बाती है। कहतने कि हमके तुहार बेटा से शादी करे बा अपने बहिन के। तो उनका महतारी कहतली, हे गरीब घर में देखले में तू कितना अच्छा बाड़, ए गरीब घर में तू शादी करबा अपने बहिन के। हमरे घर में एक वक्त के भोजन जो कहल जाला खाना नसीब ना होला हमन के, और अपने बहिन के शादी हमरे घर में करबा। तो कहतने हाँ हम शादी करब। तो कहतली कि ठीक बा, लेकिन एगो बात कही, जियते माछी कबो ना घोटाले, मुँहते माछी जो होला माछी शायदो घोटा जा कबो, लेकिन जियत माछी केहू ना पी सकेला, चाय में चाहे कहीं भी। तो कहतने कि ना, हमार बहिन इतना कर्तव्य बा कि उ जियतो घोटली मुँहतो घोटली। अब उ ऐसा ही कही के और कहतने कि ना, हमार बहिन बहुत कर्तव्य बा। अब कहतली कि हमार बेटा के तू देख ल। कहतने ना, अब हम शादी पक्का कर देले बानी, तो तू बारात लेके आ जाइए, सब जिम्मेदारी हमार रही, तुहार बेटा कैसनो रही ओसे हमके कोनो मतलब नाई बा, बस हमके अपने बहिन के शादी करे के बा। अब घरे गइल बाने, अपने बहिन से नइखा कहले, अपने मेहरारू से कह के सब चीज तैयारी करवौले बाने। आ तैयारी करवौला के बाद से कपड़ा लत्ता सब कुछ देवे के भइल बाटे। लेकिन अब का भइल बाटे ओ समय कि अब उ तैयारी कइले बाड़ी, लेकिन कौनो तरह से कइले बाड़ी, पूरा अंत तक गुरबई आप लोग जरूर सुनम हमार कथा। अब कौना तरह से तैयारी कर तरी, हल्दी के दिन हल्दी पीसल जाला, तू हरियरे मरचा के उ चटनी पीस के ले आइल बाड़ी, वही में थोड़ा सा हल्दी मिला के रंग मिला के कि हमरे ननद के लागी तो दहिया पे भभाई तो समझ में आ जाई। लेकिन देखी हल्दी ले आइल बाड़ी, और सब जने कहता लोग कि दुल्हन कैसन हल्दी ले आइलू है, कि हल्दिया में तो लागता जैसे मरचा है ओ तरह। तो कहतली ना, उ छिलका है हल्दी के, और है देखी पियरो बाटे, रंग मिला के लाइल रहली। कहतली कि है लगाई और कुछ ना होई, लेकिन ननद सब जानत रहली कि हमार भौजाई हमके हरियरे मरचा के लेप लगवावतली। अब इनके जब लेप लागल शुरू भइल बा ननद के इनके, तो उ माता रानी के गोहरावतली कि हे माता रानी,
जौनो हमसे भूल चूक भइल होई क्षमा करीह और हमार सहायता तू जरूर करीह कि हई विपत वाला समय में हमार सहायता तू ना करबू तो केहू ना बाटे हमरे लगे। अब देवी माता सहायता कइले बाड़ी का कि मतलब जैसे लेप लागत उनका देह में तनको भभात नाई बा, तनको रोवत गावत नहीं कि कुछ ना कहतली। खूब बढ़िया से हल्दी लगवले बाड़ी कही कही के कि हियो लगा द हियो लगा द। आ लगवला के बाद से उनका भौजाई देखतली कि अरे एकर देहिया पे त लागत तनको असरे नइखे होत। ई मरचा पीस के ले आइनी अब का भइल बा। अब ऋषियाइल बाड़ी कहतली कि रुको न ई ले जाई खूब ढेर के एकर समलाइल बाने सामान हेतना देवे के ने फटही लुगड़ी आ सब चीज लेके के विदा क दे। अब फटही लुगड़ी का कइले बाड़ी सब में बांध देले बाड़ी। आ बांधला के बाद से तैयार कइले बाड़ी आ तैयार क के शादी में बैठौले बाड़ी। आ शादी हो गइल बाटे त विदाई के समय में फटही लुगड़ी जौन रहल ओही के खूब अंदर भर के देले रहली। खूब खुश भइल बाड़ी ई इनकर ननद कि चल हमार भौजाई हमके एतना सामान देतली। अब सामान त ई देखले रहली जनते रहली लेकिन खुश ऐसे रहली कि माता रानी हमरे साथ बाड़ी। आ भौजाई आ भाभी भैया और भाभी हमारे इतना प्रेम से विदा करता लोग। अब शादी भइल बा आन्हर पति के लेके जातली। आ गइला के बाद से का भइल बाटे कि अब इहवा से जातली और जब डोली में बैठल बाड़ी आगे रास्ता में चलतली त एक जगह इहे कुआर के नवरातन रहल। त कुअरवा के नवरातन में जब सदिया भइल बाटे चैत के नवरातन के बाद से कुआर के नवरातन में शादी भइल बाटे त देखतली एक जगह माता जी के खूब बढ़िया पंडाल रखल बाटे सजावल बाटे। आ खूब जने ढेर आरती कीर्तन भजन गावता लोग। अब वहाँ गइल बाड़ी आ फूट फूट के रोवतली। माता दुर्गा से विनती करतली कि कौन ऐसन करम कैनी कि आन्हर पति और लंगर हमके पति देहले बाड़ू। लेकिन सब दुख सुना के आ खुश होके वहाँ से सोचतली कि जाई। तैसे उनका पति भी उनका पीछे पीछे चल गइल बाने कि देखी ई कहाँ जाती है पंडलवा में। तो देखले बाने माता जी के तो गोड़ लगले बाने आ लेके वहाँ से वो फिर से डोली में आके बैठल बाड़ी। फिर जातली गइला के बाद से जैसे अपने घरे पहुँचल बाड़ी। अब पहुँचल बाड़ी वहाँ देखतली कि अरे इहाँ तो खूब बढ़िया इतना अच्छा घर बाटे। खूब बढ़िया महल जैसन घर हो गल खूब बढ़न के। और अपने पति के कहतली कि उतरी है देखी आई राउरेन घरवा है। तो कहतने कि ना हमार घर तो एकदम झोपड़ी रहल है। तो कहतली ना हमार भैया हमके बतौले रहने हे जगहिया पे तुहार घर बा। तो कहतने ना ना हमार घर एकदम झोपड़ी रहल है। हमार महतारी एकदम फटही लुगड़ी पहनेली। ई तो दूसर काजन के है जे है इतना अच्छा कपड़ा पहन के आइल बाड़ी। सब कुछ पल भर में माता रानी ऐसन बदल देहली कि केहू समझ ना पावल। अब उनकर मन में ई होता कि अब हम कैसे का समझाई कि सब माता रानी दुर्गा जी के कृपा बाटे। अब अपने पति से कहतली कि एक पाँव रखी नीचे और उतरी देखी आपके महतारी हई। कहतने कि ना हमार महतारी ना होई। लेकिन उ कहतली कि ना हमार भैया कहले रहना हमें कि हमें घरवा बाटे। तो उतरल बाने अपने मेहरारू के यानी कि उनके जिद से आ उतरत तने तो अपने महतारी के पूछत तने तो उनका महतारी कहतली के बेटा उतर। आ जैसे उतरल बाने तो उनका पैर ठीक हो गइल बा। और आँखिया से जैसे एक अखिया से ताकत रहने तो उनका महतारी जैसे टीका लगावे गइल बाड़ी। कहतली के बेटा इहे घरवा है इहे देखा कितना सुंदर हो गइल बाटे। आई देखा पतो ही हमरे घर जैसे हमरे घर में आवे के भइल हवे तैसे देखा कितना चमत्कार हो गइल कि घर इतना सुंदर बन गइल बा। अब जैसे तिलक लगावे जातली उनका महतारी वैसे ही उनका घरवा का होता उनका अखिया एकदम ठीक हो गइल दोनों आँख से देखे लगने उनका पैर ठीक हो गइल। और अपने बहू के कितना खुशी से अच्छा से उतरले बाड़ी अपने घरे। खूब बढ़िया से रहता लोग उनका परिवार सुखी से रहता लोग। अपने भैया के याद कइले बाड़ी। अब भैया के याद कइले बाड़ी त का भइल बाटे यही गेहूं के चैत के समय रहल अरे कुआर के समय रहल बाटे।
त कुआर के समय से जब खूब बढ़िया से 6 महीना रहली आ जब चैत के फिर नवरातन आयल बाटे तो सोचतली कि चली हम अपने भैया के घरवा थोड़ा देखी आई, अपने घर से हो आई। 6 महीना के दिन हो गए, न भैया आईने और न हम गईनी। अपने पति से कहली कि हमके भेज दी और कही दी ना हमके पहुँचा दे लोग। अब पहुँचावे गइल बा लोग, उनका पति कहले बानी तो पहुँचावे गइल बा लोग उनके घर के नौकर चाकर कि चली पहुँचा आई। पहुँचा के आवता लोग तो उनकर जौन भौजाई रहली सोचत का बाड़ी ई ते गइल रहली हई एकदम झोपड़ी जैसन घर में, कितना सुंदर से पहिन के आवतली, इतना अच्छा से चमक धमक के। आ तब वो देख के जलत रहली उनका भौजाई। अब 1-2 दिन रहली अपने घर में तो उनका भाई कहले बाने कि खूब बढ़िया से बहिन के विदा करिह, कौनो देहले लेहले में कमी ना करिह। ती कहले बाड़ी उनका भौजाई ठीक बा। का कइले बाड़ी बोरा में कपड़ा जो साड़ी लुगा होला ओमे एकदम पुरान साड़ी में भूसा भरी देले बाड़ी। आ भूसवा खूब ठूसी ठूसी एकदम भरले रहली कि एकदम जो कहल जाला कि तनिको जगह ना रहल उतना भर देले रहली। अब भूसा भर के अब ओके का कइले बाड़ी कि खूब बढ़िया से सी देले बाड़ी और अपने बहिन से कहले बा अरे अपने ननद से कहले बाड़ी कि हई ले जाई, हई रउआ के हम दे तनी में दाल चावल सब अनाज बाटे आ साड़ी कपड़ा लत्ता सब बाटे। तो उनका ननद कहतली कि नहीं भाभी हमके कुछ ना चाही, तू लोग प्रेम भाव से रखला लोग बहुत खुशी बानी। कहतली ना राउर भैया कहले बानी हई देवे के। कहले बाड़ी ठीक बा। अपने माथा पे लदले बाड़ी या कहतली कि चल तनी तर पैदले, केहू बोलावे नइखे आइल 2 दिन में का हम बोलाई, पैदले चलम गाड़ी मिली तो घरे चल जाए। अब अपने घरे गइल बाड़ी उनकर ननद, तो ननद घरे गइली उनका सास पूछली कि तुहार बहिन का अरे तुहार भौजाई का देले बाने भाई भौजाई सब के अगल बगल पूछल कि तुहार दुल्हनिया 6 महीना पे घरे गइली है का लेके आइल बाड़ी बोरवा में बहुत ढेर लागता सामान देहले बालो। तुमका सास कहतली हाँ काहे नइखे देले लो, तो कहतली हाँ बहुत ढेर सामान हमार भाई भौजाई देहले बाने। अब कहतली उनका सास कि खोल देखल जा सबके में बांट देवल जा कि सबके घर से आवेला। कहली ठीक बा। जैसे खोला तली तो देखा तली कि ओमे 4-5 डिब्बा से ऊपर खूब ढेर के मिठाई बा, कपड़ा लत्ता बा, गहना गुड़िया बा, खूब ढेर सारा सामान बाटे। देख के खुश भइल बाड़ी। उनका सास सोचतली कि इतने सामानों में इतने से बोरवा में कितना सामान आ गइल बा, इतने छोटहन बोरा बाटे बोरवा में कितना सामान बाटे। अब सोच में पड़ गई रहली, लेकिन तब उनकर पतोही कहली कि हई अम्मा जी ले जाई बाटी आई, जे के जैसे देवे के बाटे दे दी। छोड़ के अपने कमरा में चल गई बाड़ी आ खूब आराम उराम कैली या फिर अपन धीरे धीरे समय बीतत गइल। 6 महीना के जब दिन बीतल बा तो उनकर भाई आइल बाने मिले उनसे और मिलल बाने और हाल चाल पूछतने। तक पूछले बाड़ी कि भैया कोनो लइकन के बाल बच्चन के उम्मीद बाटे कि ना, केहू हमके बुआ कहे वाला आई कि ना। तो कहतने ना ऐसा ना जाने कौन करतब कैले रहनी के को औलाद ना भइने आजुले। तो कहतली कि अच्छा ठीक बा, अब की नवरातन में तू कह दिया भाभी से भूखी है नवरातन और माता दुर्गा रानी से विनती करी है। कहने ठीक बा। खूब ले दे के विदा कैली अपने भाई के। भाई आयल बाने उनकर घरे आ सोचतने कि हम तो गइल रहनी झोपड़ी में उनकर लंगर अनहरे के साथे बियाह कैले रहनी, ई कितना अच्छा घर में चल गइल बाटे, कितना अच्छा जल्दी से महल बन गइल और उनका पति निमन हो गई। ऐसन कवन करतब हमार बहिन कैले बा। लेकिन पूछले ना आई बाने जब उनके घरे गइल बाना ते। अब अपने घरे आके सोचत रहने उनका मेहरारू पूछली कि का राउर बहिन देले बाड़ी, तो कहतने देख ल। बोरा जब खोलतली तो देखतली सोना चांदी गहना गुड़िया प्रसादी मिठाई सब चीज देले रहली, कपड़ा लत्ता सब चीज देले रहली। आ देहले के बाद से ओमे एगो चिट्ठी लिख के का डलले रहली के भाभी अब की के नवरातन तो छोड़िया मत, माता दुर्गा पे विश्वास करके उनका व्रत करिया, देखिया माता रानी तुहार गोद जरूर भर दी है। कहतली मन में फिर से इनके घमंड का कि अरे हट इनकर भूख कहलस के भूख जाए तो माता रानी दे दी है, जब लिखले नहीं तो माता रानी का कह सकेली। अब का भइल बाटे कि नवरातन जब आइल बा फिर से कुआर के ते आइल बाड़ी उनकर जो ननद रहली अइली। अइला के बाद से
का भइल बाटे कि देखतली कि उनका भौजाई फिर वही तरह खात पियत बाड़ी सब कुछ और नवराता नइखे भूखल। तो लास्ट समय में जब 9वां दिने रहल त कहली कि भाभी आज तू नवरातन भूख जा। सब घर में ताला लगा देले बाड़ी, उनके घर में बंद करके भूखवले बाड़ी और कैसहू सारा दिन गरियावत पीटत रहल बाड़ी। और जब 10वां दिन अरे 9वीं के दिने 9 कन्या के बुला के भोजन करवौली या सबके जबरदस्ती ले जाके पैर छुअवले बाड़ी, सब कुछ करवौले बाड़ी। तो कहतली सबसे का कि एक देवी लोग, ए माता रानी लोग, हमरे भाभी के भैया के गोद अब की भरी जा। कहता लोग 9 देवी लोग कि अब की तुहार गोद जरूर भरी, जितना पाप कैले रहली कट गईल, एगो नवरातन जन भूखली है ऐसे सब कट गईल बा। सही कहतनी कि जन इनकर गोद अब की भरी जाई। अब 7 बहिन के 9 बहिन के आशीर्वाद लेले बाड़ी और जबरदस्ती आशीर्वाद दिवा के कहले बाड़ी अपने भौजाई उनका खूब गरियावत लिखे कि आज दिन भर उपवास रखा देलस, ये तर कैलस वो तर कैलस। अब कहवला के बाद से कहतली कि भाभी हम जातनी और जब खुशी के समाचार रही त तू सुनैहा जरूर। कहले बाड़ी जाना है कि तू ऐसा मुँह देखले बाड़ू कि जब भगवाने नहीं लिख लेती तुहार देवी जी का करी, ताना मार के फिर भगा देले बाड़ी। तो कहतली ठीक बा देखल जाई। अपने घरे गइल बाड़ी। 2-3 महीना के बाद जब खुशखबरी पता चलल बा त अपने ननद यहाँ भेजवले बाड़ी आ खूब प्रेम भाव से अगला जब नवरातन आइल बाटे त पूजा पाठ कैले बाड़ी। ते गुड़ बहिना गुड़ भाई सब कबो भगवान से कबो ऐसन गलती ना करे के चाहिए उनका साथे कि हम कबो ताना ना मारे के चाहिए। भगवान कबो केहू के लिए गलत ना सोचे ने, सब कुछ अच्छा ही करे ने और न दो आँखी से देखे ने अपने भक्त लोग के। तो अगर हमारा कथा आप लोगन के पसंद आए लोग तो चैनल के लाइक और सब्सक्राइब जरूर करम, ज़्यादा से ज़्यादा शेयर भी।